السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ سورہ القمر میں اللہ رب العزت نے 3 بار نوح علیہ السلام اور ان کی قوم کے واقعے کے بعد پھر صالح علیہ السلام کی قوم کے واقعے کے بعد پھر لوط علیہ السلام کی قوم کے واقعے کے بعد اللہ رب العزت کے قرآن کو عبرت نصیحت اور توحید کے لیے اپنی طرف سے ایک ذکر پر اتارا ہے۔ سارے انبیاء کی دعوت توحید اور شرک کی نفی اور بنیاد اور اخلاق کو آگے بڑھانا اور معاشرے میں فائدہ کے نظام قائم کرنا۔ قرآن پڑھنے کے لیے پہلی شرط ہے کہ قرآن میں پہلے کی بات یہ ہے کہ آدمی قرآن کی زبان کو سمجھے، لیکن ایک عجیب آزاد زیادہ سال 10 مجھے کہ قرآن سے محبت اور اس کے ایک حال میں ثواب پانے کے لیے آدمی قرآن کو پڑھتا ہے، لیکن قرآن کو سمجھنے کی جو کوشش ہونی چاہیے تھی اس کے سلسلے میں 5 کوشش نہیں ہوئی۔ اللہ کے رسول کے زمانے سے لے کر کے صحابہ اور تابعین اور پھر پہلے عمری اور عباسی ہیں، ایک نظر اللہ سے دین نکل کر کے مغرب میں بڑا کچھ اور اپنی جگہ پہنچا اور بغل کی ایشیا کی جن میں سوریہ ہے، عراق ہے، فلسطین ہے، مصر ہے، سودان ہے، مقصد اسرائیل، لیبیا، کویت، مغرب، ان عربوں نے جو اسلام بنایا تو اصل عرب جو ان کی تعداد آج کی دنیا میں ایک ہوتی ہے، یعنی 3/4 وہ مسلمان ہیں جنہوں نے اسلام کے نظام ترقی سے پیدا ہوا اور عربوں سے متاثر ہو کر کے انہوں نے نئے اسلام کو بن کیا، بلکہ اپنی زبان عربی بن گئی۔ لیکن یہ چیز مشرق میں درہ بیضا سے آنے والی افواہ یہاں نہیں پائی گئی۔ ابھی مفتی صاحب نے کیا ہے کہ شاہدہ دیوی سے فارسی زبان میں قرآن کا ترجمہ کر کے یہ تقریب کا نتیجہ لوگ سمجھے، پر اس تحریک کے جو فوائد اور آثار وہ سب جانتے ہیں۔ علامہ ڈاکٹر قطب بہرانی نے اپنا تجربہ لکھا ہے کہ انہوں نے 3.5 مہینے میں جب کہ نظر ان کو نکال دیا گیا تھا تو علامہ سلیمان ندوی اور محمد سید ابراہیم نے کہا کہ بھائی آپ کہیے 2 دن کے بعد ہم آپ کو دعا کرتے ہیں، تو انہوں نے کہا کہ بچوں کو تو 10 بچوں کو انہوں نے تعلیم دی، صرف 3.5 مہینہ ان کو تدریس سے ہٹایا
से इनके उसने अपनी आदमी नहीं चला सकता है। तो शेख रानी ने इस निर्णय को अमल किया और उसके बाद 3.5 महीने में अरबी मंदी बच्चों को तालीम दी। जिंदगी का सालसा नया करके गवाही दी कि हमने 16 साल में नहीं तालीम सीखते थे, वो 3.5 महीने में तालीम उनके आज पूरी दुनिया में जबानों को सिखाया जाता है असली जबान इंग्लिश में। छोटा सा बच्चा जाता है कहाँ आजकल उसके बाद वहाँ आएगा तो घर में मिलेगा। वो ग्रामीण मिलता है जब वो हाई स्कूल में पहुँचता है या उसके आगे तक तो उसको नौकरी बात करती है। लेकिन हमारे यहाँ निजाम में तालीम की गंदगी की वजह से सारा निजाम हो गया है अरबी में और पढ़ाया जाता है उर्दू में। तो तलबा अपने लोग अरबी की तैयारी करते हैं लेकिन इम्तिहान देते हैं तो उर्दू में लिखते हैं। मैं पूछता हूँ ग्राम से और तलबा से जिन किताबों की आपने तैयारी की है और खाली 45 मिनट अपने से सुना है उर्दू में, उसको आप अरबी में तैयार करते हैं तो क्या उर्दू में सवाल के जवाब ज्यादा के साथ आप पूछ सकते हैं या कि अरबी में बदल। इस बात से जिंदगी को अपने मंजूर में एक मंजूर रखना चाहिए कि सारे मदारिस में शानदार का तालीम अरबी बनाया जाए और उस पर अमल हो कि बच्चे बिल्कुल अरबी ज़बान पढ़ें और उसके बाद समझे और उससे आगे बढ़े। और हिफ्ज़ कुरान की इनमें बुनियादी तब्दीलियां होनी चाहिए कि उनको भी अरबी ज़बान बिल्कुल शुद्ध दिखाई दे। इस तरह से कुरान बहुत आगे होगा, वरना ये जो सिर्फ कुरान की तिलावत करना है ये हकीकत में बहुत बड़ी मुसलमानों को मिलती है और इसका तदारुक जितना किया जाए मैंने अपने एग्जाम में देखा था। मैं बार बार नाम से आते हैं। उसके बाद एक बार पिछले साल के 9 ये दिखाने के लिए देखिए यहाँ पर जो है सारे वही है जो यानी हर वही है जो आदमी होगा और एक ही को याद करेगा और आगे देगा। तो मैंने देखिए हमारे और आज सऊदी अरब और खलीज के राज्यों में और पूरी दुनिया में हर तरह के तलबा कुरान को याद करने के लिए ऑनलाइन या जो छुट्टियां होती है उसमें कुरान याद करते हैं और हाई स्कूल की तालीम पहुंचते पहुंचते सवाल का कुरान हो जाती है। तो गुजारिश है कि नदी से कुरान है और पानी की पिलाने वाले और हमारे और साधु में काम में आए हैं इस मसले को और करें और पहली इसको करने की कोशिश करें।